बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। सियावर रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। तो आजेरो कार्यक्रम हेलो। स्वर्गीय दगडाबाई पुरा चव्हाण हमारे रातेती आपण केरे छा, ये मातोश्री जाताणी आज 13 दन वेगे। सूरत से किरत बड़ी बिन पंख उड़ जाए, सूरत तो जाए मगर किरत कभी न जाए। असी कीर्ती करताणी चलेगी। तुका म्हणे एक मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे। मनक्यार कीर्तीती जीवन सोबच मेरे सज्जनो। करताणी हमारे चव्हाण परिवारे माईती मातोश्री चलेगी। का आणि वो परिवारेरो असो जे दुःख छ, वो दुःखेमाईती निवृत्त करे करता आज तमाम जे जमे जको सही सगासेण गणगोत इष्ट मित्र परिवार, ये तांडेवाळ आणि से भजनी मंडळ, से जे दुःखेमाई सहभागी वेगे वोर बदल सेरो धन्यवाद। आणि वो मातोश्री चलेगी अबाल हमारे हरिभक्त पारायण सुभाष महाराज के, याडीर माया अतरी अगाध छ मेरे सज्जनो, ओर मायान कोई पारावार छेनी। पछ ऊ याडी आज हमारे ओनर सुपुत्र अंकुश पुरा चव्हाण, प्रकाश पुरा चव्हाण आणि विक्रम पुरा चव्हाण, ये तिन्ही भाई वो दुःखेमाई छ, हम भी तमार से दुःखेमाई सामिल छा। वो दुःखेमाईती निवृत्त करेर भगवान परमात्मा ओनून शक्ती द आणि जाय हुए आत्मा, ओ याडीर आत्मान त्रिकाल अशी शांती मळो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करूचू आणि मग लगेच कार्यक्रम सुरुवात करूचू। भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। अरे भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। अरे भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। अरे तन मनेती ध्यान लगाओ। आत्मा ज्योत सतत जगाओ। बोल, बोल। करो जीवेरो सार भायारो, भजन करो एक बार। भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। अरे तन मनेती ध्यान लगाओ। वा भिया। आत्मा ज्योत सतत जगाओ। वा, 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 वा। करो जीवेरो सार भायारो, भजन करो एक बार। भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। अरे द्वैत पडदा बाजू हटा दो। वा, वा। तेरा न मेरा मोह मिटा दो। बोल, बोल। समान कर लो सार भायारो, भजन करो एक बार। भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। ए हो। वा, वा। दास कहे सब गाओ। वा, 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 वा। भवकड पार जलदी आओ। बोल, बोल। आ जानो निर्विकार भायारो, भजन करो एक बार। भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। दुनिया दास कहे सब गाओ। वा भिया। भवकड पार जलदी आओ। वा, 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 वा। जानो निर्विकार रे भायारो, भजन करो एक बार। भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। आहा। भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। द्वैत पड़दा बाजू हटा दो, तारो मारो मोह मिटा दो। समान कर लो सार भायारो, भजन करो एक बार। दुनिया दास कहे सब गाओ, भवकड़ पार जल्दी आओ, तुम जानो निर्विकार। प्रभु का भजन करो एक बार। कुणी के महाराज? हाव। ईश्वर सिंह बापू भजनेर माई को, तारो कोटी पाप कट जाहे। हाव। भजन करे एक घड़ी, एक वणा भजन करेती कोटी जन्मेरो अपराध कटछ। नर अथवा नारी होका दुराचारी, मुखी गाता हरि पवित्र तो। कतराई मनक्या पापी रेद, दुराचारी रेद, एक वणा भगवान परमात्मारो अंतःकरणे माईती नाम लिदो, उ पापेती जीवन मुक्त वे जावछ। हाव। असो आज हाई हमार जो याडी जामेली छ, ई पापे माईती जीवन मुक्त करे करता आणि जीवेन सद्गती मळाय करता भगवानेरो भजन छ। एक घड़ी सो आधी घड़ी, आधी माई पुण्याद, संगत कर ले साधु की, तेरा कोटि कटे अपराध। अशा पद्धतीरो कोटी जन्मेरो अपराध बाळे करता ई भायारो भजन छ मेरे सज्जनो। कारण आपण ई याडी चलेगी, कोई नवल छेनी, एक दन तम हमेन सारी हाई छोडन जाणू छ मेरे सज्जनो। कारण कविकार कछ, काळाची उडी पडेल बाजीवा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना बंधू पाठची बहीण। आणिक सोयरे भली भले। सोडविना राजा देशेचा चौधरी, आणिक सोयरी भले भले। तुका म्हणे आला सोडविना कोण। एका चक्रपाणी वाचोनी। साधु संत हनु कछ बाबा, जे दन आपणे पर काळेर उडी पडेवाळ छ महाराज, वो दन आपणे इष्ट मित्र परिवार गणगोत सगासेण कोई कामी आवाळ छेनी। कारण तुका म्हणे आला सोडविना कोण, एक चक्रपाणी वाचोनिया। जे दन हमारी याडी स्वर्गवास हुई सुभाष भिया, वो दन ए तिन्ही भाई सुद्धा कन वेत्ते, सई सगासेण भावकी गणगोत सारी कन वेत्ते, परंतु कोई छडाय काई? कोनी। आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चाले नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी। तो ए दुनियारे माही आपणो कोई एक छेनी मेरे सज्जनो, आया सो जाएगा। अंतकाळी राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़े बैठे, कितने पहरे जंजीर। राजा महाराजा चले गे, एकलेच आये ते आणि एकलेच होटो गे। आपण या याडीन वाट लगाय, कत्तानी गे सुभाष भिया? वो स्मशाने ताणी। स्मशाने ताणी गे। वत्ती अंग कोई जावाचा काई? कोनी। कोनी, एकलीन वाट लगा दिने। वसो आपण भी भगवानेर घरती एकले आयचा आणि एकलेन जाणू लागाच मेरे सज्जन। मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। धन सोबत काई कमाय जको ले जायवाळ छेनी, फक्त जगेर माई रेवाळो छ नाम। आपण पुण्य जत्रा कर्या, आछे काम कर्या वत्रा आपणे हरदेर माई रेवाळो छ। कारण एक भजन कछ, जन्मेन आणो आछे काम कर जाणू रे, कीरती रूपेती उर जाणू रे। जन्मेन आणो आछे काम कर जाणू रे, कीरती रूपेती उर जाणू रे। जन्मेन आणो आछे काम कर जाणू रे, कीरती रूपेती उर जाणू रे। सुंदर योनी मळी छ ज्ञानी तोना। पुन्हा पुन्हा मोको मळेनी मानवेना। वा भाई वा, भाई वा। पछ झोके झाकेती आछे धर्मेन आणो रे, कीरती रूपेती उर जावो रे। ए जन्मेन आणो आछे काम कर जावो रे, कीरती रूपेती उर जावो रे। जन्मेन आताणी न करो आछे काम। वा भिया, वा। मर जाए बाद लोक लेई जाए नाम। ए वा भाई वा, भाई वा। हो जाई सलारा लोक रोई जाओ रे। कीरती रूपेती उर जाओ रे। जन्मेन आणो आछे काम कर जाओ रे। कीरती रूपेती उर जाओ रे। आहो, जन्मेन देन आणो, आछे काम कर जाणो, हा। तो कीर्ती रूपेती उर जाणो। वा रे वा। सुंदर योनी मळी ज्ञानी तोन, हा। पुन्हा पुन्हा मोको मळेनी मानवेन। शाबास। एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग बाद लागे वारा मानवाचा। वा। ई मनख्यारो जन्म अतरा दुर्लभ छ, दुर्लभ हो मनुष्य देह। वा, वा, वा। कोनी काई? हा। दुर्लभ छ, ई जन्म दुबार मळेवाळो छेनी करताणी। हा। मारो मारो घरधणी गमा दिसदन। आखरीन फूट गोडी छेनी सोबतेन। ए वा भाई वा भाई वा। ए जसो आहे वसो हात पसारन जाणू रे, किराती रुपेती उर जाणू रे। जन्मेन आणू आछे काम कर जाणू रे, किराती रुपेती उर जाणू रे। जन्मेन आयो तो नायक वसंता। हरद करन रोया बेताणी जनता। ए वा भाई वा भाई वा। दादा गरीबेन पुन्हा मळी आणू रे, किराती रुपेती उर जाणू रे। जन्मेन आणू आछे काम कर जाणू रे, किराती रुपेती उर जाणू रे। आहो। जन्मेन आताणी करो आछे काम। वा, वा, वा। मर जाए परलोक लेईचाए नाम। सुभाष भिया। हावा। लोक मुंडेप तो कतराई सेरावच, मुंडेप तो आछो कच। आछो। लोक परस्पर आपणो आछो केईचाय। वा, वा, वा। आणि जिवंत रच वत्ताणी तो कोई आछो, मर जाएर बादेम लोक नाम लेईचाय। कोनी काई? वा। हो, कबीरजी महाराज को, काई? कबीरा जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोए, ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रोए। शाबास। हा, आसो काईतरी कार्य करन जावा। वा, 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 वा। चालू विषय पर अंकुश चव्हाण, याडीर मोटो बेटा, हमारे सेक्रेटरी भ्या सामती 101 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। जन्मेन आयो तो नायक वसंता। वा रे। आज भी वसंतराव नाईक जन्मेन आयो। हा। आणि बंजारा समाजेम आसो कोई कार्य करगो। वा। हो, याडी बेटा, बेटा जन्मेन लायर छ तो आसो ला। उ याडी, उनकी याडी आणि फुलसिंग पिता काई पुण्य किदे वे सुभाष भ्याओ। वा, वा, वा। हो, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी याडी। हा। बेटा जन्मेन लायरो काम, हो, तारे हातेर माई छ। जसो किचड साब किचड। हा। किचडेर गोळा आपणे हातेर माई छ, एरो नंदी बळद बणायर छ, हा। महादेवेर पिंड बणायर छ, काई बणायर छ, आपणे हातेर माई छ। वा, वा। वसो बारक्यापणेर माई बेटान संस्कार जर याडी आछो दिनी। शाबास। हो, तो बेटा जरूर आछो बणच मेरे सज्जनो। वा, वा। उनकी याडी आणि फुलसिंग पिता असो कोई पुण्य किदे करताणी आज वो दुनियारे माई नाम रोशन करनाको करन एक वसंतराव नाईकेर भजन बोलो आकरण केर छ। हा। हो, आसो मान सन्मान, गोरून नायकी मळी कना, ऊ नायक नेता बणो जना। नी तो हमेन तम हमेन कोई नायक केवाळ र काई? कोनी। हे नेता लीडर आपणे समाजेर माई बणेवाळ र काई? आपणेन कदी संसदेम जाताणी बेसेन खुर्ची रेवाळ र काई? कोनी। कोनी। आपणेन कोई लोक मान कोनी दिने, परंतु एक हुनकी याडी ओर पुण्याई आपणे सारी समाजेन उपयोगी पडी। करताणी आज तम हमेन सेन नाईक ये शब्देती ओळखच आणि हो आपणेन कधीतरी बेसेन जागा दच मेरे सज्जनो। वा, वा। अतरा वो याडी बापेर उपकार छ, कारण भजन कच। हा। गोरून मान मळायेवाळो मारो। वा, वा। ए नायक साहेब गवलीवाळो। वा, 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 वा। भिया तोन मान मान मळायेवाळो मारो। नायक साहेब गवलीवाळो। उदी गोरून मान मळायेवाळो मारो। मान मळायेवाळो। ए फुलसिंग पिता याडी हुनकी रे घर। हा, फुलसिंग पिता याडी हुनकी रे घर। फुलसिंग पिता याडी हुनकी रे घर। ए जलमेन आयो गोरूरो शूरवीर। जलमेन आयो गोरूरो शूरवीर। जलमेन आयो गोरूरो शूरवीर। आयो अवतार लेन उमरीवाळो। मारो नायक साहेब गवलीवाळो। मारो नायक साहेब गवलीवाळो। ए फुलसिंग पिता याडी हुनकी रे घर। फुलसिंग पिता याडी हुनकी रे घर। फुलसिंग पिता याडी हुनकी रे घर। जलमेन आयो गोरूरो शूरवीर। जलमेन आयो गोरूरो शूरवीर। जलमेन आयो गोरूरो शूरवीर। आयो अवतार लेन उमरीवाळो। मारो नायक साहेब गवलीवाळो। मारो नायक साहेब। पिता याडी हुनकी रे घर। जलमेन आयो गोरूरो शूरवीर, आयो अवतार लेन उमरी वाळो, मारो नाईक साहेब गवली वाळो। आसो वसंतराव नाईक समाजेर माई कार्य किदो। करताणी शाळा शिकन ऊ तो वकील बणगो। शाळा शिकन ऊ तो वकील बणगो। शाळा शिकन ऊ तो वकील बणगो। कुळेरो कायदो काढो सेती मळागो। कुळेरो कायदो काढो सेती मळागो। कुळेरो कायदो काढो सेती मळागो। कुळेरो कायदो ऊ तो सेती मळागो। गोर गरीबेन सुखी बणाये वाळो। मारो नाईक साहेब गवली वाळो। मारो नाईक साहेब गवली वाळो। आहो हो, शाळा शिको, शाळा शिकन वकील बणगो, कुळेरो कायदो काढो सेन सेती मळागो, गोर गरीबेन सुखी बणाये वाळो। हो, नी तो आपणेन कत सेती मळे वाळ रे भिया। हो, नाईक साहेब कुळेर कायदो काढो करताणी सेन आपणेन सेती मळगी, आसो गोर गरीबेन न्याय मळान दिनो करताणी। वा, वा। बद्दू राठोड खडकी तांडा याडीरो भाई, वणु सामती 21 रुपया दे, धन्यवाद, धन्यवाद। वणुन भी सेवा भायार आशीर्वाद। नाईक साहेब वतरापच कोनी थांबो, आजी काई किदो सुभाष भिया। शाळा शिको आणि शाळा शिकेर माई, दवाळीर छुट्टीर माई घर आयो। वा, वा, वा। दवाळीरे छुट्टी माई नाईक साहेब घर आयो, जना ओर भेन जको गळेर माई पडन रोईती कछ। वा। वसंतराव नाईकेर भेन, दवाळीरे छुट्टी माई नाईक घर आयो जना निस्ता भेन गळेर माई पकडन, गळो पकडन रोईती, काई के लागी ती? काई? मारो वकील वीरा। वा, वा, वा। हो, नाईक साहेबेन वाटो म तो दहावीनच छू। मार भेन तो मन वकील वीरा केना के 43 शेराई छ पछ अब, वा। अब काई करू? आसो जिद्द मनेर माई लिदो। वा, वा। ओ वीरा वकील बणेशाई होटो कोनी आयो, होटो कोनी आयो। पछ वो भेनेर बोलेर माई, भेनेर शब्देर माई अतरी ताकत र, शाबास। वकील बणेशाई होटो कोनी आयो। आबेरी भेन देर भाईन शेरावच सुभाष भिया। शेरावच नी। काई कच भेन? भाईन तो मारो वकील वीरा कच, मारो मारवाडी वीरा कच, हा, जे मारो शिलेदार वीरा कच। अरे वा। हा, भेन देर भाईन शिलेदार वीरा, मारवाडी वीरा कच। हा। पण आबेरो वीरा पबजी रमेशिवाय रेहनी सुन्या। वा, वा। हो, पबजी तमारा अब एक लार कुणसो आयो तो नी, काई सु लुडो। भेवरो कच लुडो। हो, आबेर वीरा असे भेवरो ठलारे छ, लुडो रमरे छ, पबजी रमरे छ। ये काई प्रगति करे वाळ छ मेरे सज्जनो। ऊ भेनेरे शब्दे पर वसंतराव नाईक जी, हो, वकील बणगो। वतराज कोनी तर आजी काई किदो। राजकारणे मा बाढो निवडन आयो। राजकारणे मा ऊ तो निवडन आयो। राजकारणे मा ऊ तो निवडन आयो। ए मुख्यमंत्री when गोरूम रंग लायो, मुख्यमंत्री वेन गोरूम रंग लायो। मुख्यमंत्री वेन गोरूम रंग लायो, मुख्यमंत्री वेन गोरूम रंग लायो। सुके झाडेन हारो बणाये वाळो। मारो नायक साहेब गवली वाळो, मारो नायक साहेब गवली वाळो। ए राजकारणे मा बाढो निवडन आयो। राजकारणे मा ऊ तो निवडन आयो। राजकारणे मा ऊ तो निवडन आयो। मुख्यमंत्री वेन गोरूम रंग लायो। मुख्यमंत्री वेन गोरूम रंग लायो। मुख्यमंत्री वेन गोरूम रंग लायो। सुके झाडेन हारो बणाये वाळो। मारो नायक साहेब गवली वाळो, मारो नायक साहेब गवली वाळो। आहो, राजकारणे मा बडो निवडन आयो, मुख्यमंत्री वेन गोरूम रंग लायो। वा रे वा। सुके झाडेन हारो बणाये वाळो, मारो नाईक साहेब गवली वाळो। शाबास। राजकारणे माई पडो सुभाष भिया। हावा। तो 11 साल मुख्यमंत्री हुयो। शाबास। कतरा? 11 साल। पण शेवटी ओर नामेन माजी लागो कोनी। ऊ देवतुल्य वसंतरावजी नाईक वेगो। 11 साल रो। आबेर मुख्यमंत्री कतरा दन रे सुभाष भिया, खरोच कर। कैक तो 2 वरस रे रे, कोई 12 महिना रे रे, कैक तो मिना मिनान, कैक एक दन परभाती दिसांताणी असे मुख्यमंत्री वेगे। परंतु हमारो वसंतराव नाईक जी 11 साल रो मुख्यमंत्री रो, आसो कार्य करताणी चलेगो, वरो कार्य जीवंत छ मेरे सज्जनो। करताणी हरित क्रांती रो बणगो परनेता। हरित क्रांती रो बणगो परनेता। हरित क्रांती रो बणगो परनेता। 11 साल हाते माई माई भोग लीदो सदा। कारभार हाते माई भोग लीदो सदा। कारभार हाते माई भोग लीदो सदा। केरो सुरेश हिवरा खेड़ेवाळो मारो। नायक साहेब गवलीवाळो, मारो नायक साहेब गवलीवाळो। हरित क्रांतीरो बाळगो प्रणेता। हरित क्रांतीरो बाळगो प्रणेता। हरित क्रांतीरो बाळगो प्रणेता। 11 साल हाते माई भोग लीदो सदा। कारभार हाते माई मन लीदो सदा। कारभार हाते माई मन लीदो सदा। केरो सुरेश हिवरा खेड़ेवाळो मारो। नायक साहेब गवलीवाळो, मारो नायक साहेब गवलीवाळो। हा हो हो। हरित क्रांतीरो बणो प्रणेता, 11 साल हाते माई भोग लीदो सत्ता, केरो सुरेश हिवर खेड़ेवाळो, मारो नाईक साहेब गवलीवाळो। 11 साल मंत्री हुयो आणि हरित क्रांतीरो दे राजा वेगो। काई वेगो? हरित क्रांती दे महाराष्ट्रेर माई हरो भरो सुजलाम सुफलाम आसो देश बणाताणी। ऊ काई कीदो सुभाष भिया? अब ओन वाटो अब मार धरती तो हरी भरी वेगी, सारी लोक सुखी समाधानी वेगे, परंतु बारेर देशेन हवा खाय सारू गो, वतच ओर कर्म ओन घेरी लीदो, कर्म देती झोले तेथे कोणाचे न चाले। अशे पद्धतीवर हमारो वसंतराव नाईक कार्य कीदो आणि वो कार्य कीदो करताणी हमारे नेता लीडर हमारे असे जे, ओहो, ये धोळे कपडा पेरताणी बेटेच नी, येन वरोज आशीर्वाद छ, नाहीतर हमेन काई बेसेन जागा मळेवाळ र। कारण वरो उपकार हम जरूर न भूले न चाय, याद है तो आबाद है, लेकिन भूल गए तो बर्बाद है। करता हम वरो उपकार न भूली चाय करताणी चालू से मोहन आडे, कटाळा तांडा, कंत्राटदार, हमारे काका सामती 101 रुपये दिने, धन्यवाद, धन्यवाद। ओनूर साथोसाथ विलास राठोड, ब्रह्मनाथ तांडा, हमारे भिया सामती सुद्धा 101 रुपये दिनो, धन्यवाद। ओनून भी सेवा भार आशीर्वाद। ओनूर साथोसाथ शंकर गोपीचंद चव्हाण, ग्राम विकास अधिकारी, श्रीराम तांडा, वो भिया सामती सुद्धा 100 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद। ओनून भी सेवा भार आशीर्वाद। वो आसो कार्य करताणी चलेगो, करताणी आबाल सुभाष भिया को हम तेरावी कार्यक्रमेन हो, कुणसी कार्यक्रमेन का होईना, परंतु हमारे देवेरो नाम हम मोटो करी चाय, हमारे नेतारो नाम हम मोटो करी चाय, आणि भविष्यरे माई हमारे नेतान सपोर्ट करताणी हमारो समाज आंग बढ़ाई चाय। यात्री सेवा भाया कंती मागणी मांगा। बोलो सेवालाल महाराज जय। लोक जेर जेर जातेरो काम करे रे सुभाष भिया। हम देखरे छा, समाज काई कररो छा। हा, पछ हम भी हम आखी मिसन का बेसेर छा हमारो समाज। एखादी भाटा जरी हमार समोर विय, हाउ कुणस करन देखेर छेनी, परंतु हमार जातेर विय, ओन जरूर देखताणी हमारो समाजेरो सेवा भाया को। सेवा भायार 51 बोल छ माहिती 47 बोल वेगे। आणि जो ये चार बोल रेगे छ रे भिया, ये चार बोल आपणेनच घडायेर छ। आपणो इतिहास आपण वजाळेम लायेर छ। सेवा भाया को दिल्ली पर धोळो धजा लगायूं लागो। ओत काई कोनी अडचण रेगी, परंतु ओतेर खुर्ची ठाल वे लार बेटी मेरे सज्जनो, ओ खुर्ची पर जान बेसे करता तमाम तळे गळेती जर आपण मने भावे माहिती वसंतराव नाईकेर वाते पर जर ध्यान देताणी काम कीदे रे भिया, तो जरूर आपणो समाज आंग जा सकच। नाहीतर हम क्या वरो काई खरोज ऊपर गाळा फसाना को हमेन। हनु कोनी केर सेवालाल महाराज की जय। करताणी चालू से श्रीराम राठोड, माजी जमादार मंठा, हमारे पोलीस साहेब सामती 51 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद। ओनून भी सेवा भायार आशीर्वाद मेरे सज्जनो। करताणी वसंतराव नाईक असे कार्य कीदो, ओ पुण्यवान याडी बाप र, आबेर बेटा भी ऐसा पुत्र जेणे गुंडा, त्याचा तीर भुवनी लागावा झेंडा। वा, वा, वा। हा, नाहीतर हम वसो गुंडा कोनी जलम रे, आब असे गुंडा जलमणारे छा, तमार साम छेनी। हमार साम जर आये देखे तो कसकोस कटीन मारलं छन, यात बाळी घाली देखे, एक गुंडा, एक कलडा हातेम घाली देखे डोहान। पछ हमारो काई प्रगती वेवाळ छ मेरे सज्जनो। वो आसो गुंडा कोनी के, आसो गुंडा के लागे की जेणेकरून याडी बापेरो नाम रोशन करेरो काम वसंतराव नाईकजी कीदो करताणी मारी याडी भेन सुद्धा, ओ आपण तो भजन करी गारे जको गारे सुभाष भिया। ई मारी याडी भेन सुद्धा वसंतराव नाईकेरो, हा, इतिहास वजाळेम लाव छो गीदेर माई कच, काई कच। बाई कुण बंधायो हे धोळो बंगला बाई? कुण बंधायो हे धोळो बंगला? बाई कुण बंधायो हे धोळो बंगला बाई? कुण बंधायो हे धोळो बंगला? बाई कुण बंधायो हे धोळो बंगला बाई? वा।